बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाह। आज की इस वीडियो में हम क्लास 7 की आसान सिंधी में सबक 14 यानी 14वां सबक वॾनि जो चयो मञिजे यानी बड़ों का कहना मानना चाहिए के बारे में पढ़ेंगे। तो शुरू करते हैं। हर बार की तरह इस बार भी हम इस सबक का बाकायदा आगाज़ बुलंद ख़्वानी यानी रीडिंग से करेंगे। तो रीडिंग को गौर से सुनिएगा। कबूतरनि जो हिकु वॾो वलर उॾामंदो थी वियो। ओचितो संदन नज़र हिकु मैदान ते पई, जिते अन जा दाणा घणे अंदाज़ में चटियल थी ॾिठा। हू हिकु हिकु थी हेठि लहण लॻा। उन्हनि में हिकु सियाणो कबूतर बि हो, जंहिं खेनि हेठि लहण खां रोकियो ऐं चयो त मूंखे एतिरो अन ॾिसी हिन में धोखो थो नज़र अचे। अॻे त हिन मैदान में हिकु दाणो बि न थी ॾिठो, तंहिं करे अचो त कंहिं ॿिए जाइ ते हली पंहिंजो चोॻो ॻोल्हियूं। पर संदन साथियुनि हिन जी आवाज़ ते कन न ॾिनो ऐं हेठि लही पिया। उते कंहिं मारीअ ॼार विछाए छॾियो हो। जीअं हेठि लथा त फांसी पिया। मारी जो परे लिकल हो, सो कबूतरनि खे जार में फांसंदो ॾिसी ॾोड़ींदो आयो। हीअ हालत ॾिसी सियाणे कबूतर खेनि चयो, अहां लालच में फांसी मुंहिंजो चवणु न वरितो। मारी ओझो आयो, हाणे अचो त हिमत करे उॾामूं। इतिफ़ाक़ में वॾी ताक़त आहे। असांजा पेर फातल आहिनि, पर खंब आज़ाद आहिनि। इहो ॿुधी कबूतरनि गॾिजी उॾामण लाइ ज़ोर लातो। जितना पढ़ा गया, अब इसका उर्दू तर्जमा हम कर लेते हैं। कबूतरनि जो हिकु वॾो वलर उॾामंदो थी वियो, यानी कबूतरों का एक बड़ा गौल, बड़ी जमाअत उड़ती हुई जा रही थी, यानी गिरोह कबूतरों का एक मजमुआ वो उड़ता हुआ जा रहा था। ओचितो संदन नज़र हिकु मैदान ते पई, यानी अचानक उनकी नज़र एक मैदान पर पड़ी, जिते अन जा दाणा घणे अंदाज़ में छटियल थी ॾिठा, यानी जहाँ गेहूं के दाने, अनाज के दाने बड़ी मिकदार में बिखरे हुए थे। वो हिकु हिकु थी हेठि लहण लॻा, यानी वो एक एक करके नीचे उतरने लगे। उन्हनि में हिकु सियाणो कबूतर बि हो, यानी उनमें एक सियाना यानी अक्लमंद कबूतर भी था, जंहिं खेनि हेठि लहण खां रोकियो, यानी जिसने उनको नीचे उतरने से रोका ऐं चयो त मूंखे एतिरो अन ॾिसी हिन में धोखो थो नज़र अचे, और कहा कि मुझे इतना अनाज देखकर इसमें धोखा नज़र आ रहा है। अॻे त हिन मैदान में हिकु दाणो बि न थी ॾिठो, यानी पहले तो इस मैदान में एक दाना भी अनाज का नहीं देखा था, नहीं था। तंहिं करे अचो त कंहिं ॿिए जाइ ते हली पंहिंजो चोॻो ॻोल्हियूं, यानी इसलिए आओ किसी और जगह पर चलकर अपनी खुराक तलाश करते हैं, दाना अनाज वग़ैरह तलाश करते हैं। पर संदन साथियुनि हिन जी आवाज़ ते कन न ॾिनो ऐं हेठि लही पिया, यानी मगर इसके साथियों ने इसकी आवाज़ पर कान ही नहीं धरा और नीचे उतर गए। उते कंहिं मारीअ ॼार विछाए छॾियो हो, यानी वहाँ किसी शिकारी ने जाल बिछा कर रखा था। जीअं हेठि लथा त फांसी पिया, यानी जैसे ही नीचे उतरे तो फंस गए। मारी जो परे लिकल हो, सो कबूतरनि खे ॼार में फांसींदो ॾिसी ॾोड़ींदो आयो, यानी शिकारी जो दूर कहीं छुपा हुआ था वह कबूतरों को जाल में फंसा हुआ देखकर दौड़ता हुआ आया। हीअ हालत ॾिसी सियाणे कबूतर खेनि चयो, अहां लालच में फांसी मुंहिंजो चवणु न वरितो। मारी ओझो आयो, यानी ये हालत देखकर सियाणे कबूतर ने कहा, तुमने लालच में आकर मेरा कहना नहीं माना, शिकारी अभी नहीं आया। हाणे अचो त हिम्मत करे उॾामूं, यानी अब आओ हिम्मत करके उड़ें। इत्तिफ़ाक़ में वॾी ताक़त आहे, यानी इत्तिफ़ाक़ में बड़ी ताक़त है। اسان جا پير ڦاٿل آهن پر کنڀ آزاد آهن، يعني هماري پائون بند هين، ڦسي هوئي هين، مگر هماري پر آزاد هين. اهو ٻڌي ڪبوترن گڏجي اڏامڻ لاء زور لاتو، يعني يه سن ڪر ڪبوترون ني مل ڪر طاقت لگائي اور اڙني لگي. ڄارين جون ڪليون نڪري پيون ۽ هو ڄار سميت مٿي اڏامڻ لڳا. يعني جال ڪي ميخين، ڪيلين، اکڙ گئين، نڪل گئين، اور وہ جال سميت اوپر اڙني لگي. اڏامندا اڏامندا اهڙي هنڌ لٿا، جتي سندن هڪ پاڙيسري ڪوئي ڄار ڪتري نيٺ کين آزاد ڪيو. يعني اڙتي اڙتي ايسي جگه پر اتري جهان ان ڪي ايڪ پڙوسي چوهي ني جال ڪاٽ ڪر آخرڪار ان ڪو آزاد ڪر ديا. اسان کي هميشه پنهنجي وڏن جو چيو مڃڻ گهرجي يعني همين هميشه اپني بڙون ڪا ڪهنا ماننا چاهيي. اس سبق کا خلاصه يه هي ڪه اس سبق مين بڙون کا ڪهنا ماننا اور اتفاق ڪي اهميت بيان ڪي گئي هي. جيسي ڪه ڪبوترون ڪي ايڪ گروه ڪي مثال the گئي ڪه ايڪ بڙي ڪبوتر ني دوسري ڪبوترون ڪو شڪاري ڪي چال سي باخبر ڪيا ليڪن انهون ني اس بڙي ڪبوتر ڪا ڪهنا نهين مانا اور جال مين ڦنس گئي اور ڦر ان ڪو مشوره ديا اور سب ڪو مل ڪر طاقت سي اڙني ڪا ڪها تو وو شڪاري ڪي جال اور شڪار هوني سي بچ گئي اور ان ڪي جان بچ گئي. تو اس سي ثابت هوا ڪه اتفاق اور بڙون ڪا ڪهنا ماننا چاهيي اس سي همين بڙا فائده هوگا. مجهي اميد هي ڪه يه سبق چوڏهون يعني سبق چودهوان وڏن جو چيو مڃجي بڙون ڪا ڪهنا ماننا چاهيي تمام اسٽوڊنٽس ڪو آساني سي سمجھ آ گيا هوگا. اب انشاء الله آپ سي نيڪسٽ ويڊيو اور نيڪسٽ ليڪچر مين ملاقات هوگي تب تڪ ڪي ليي السلام عليڪم ورحمة الله.